ଶିବଙ୍କ ନାମରେ ଝରୁଛି ପରା ଅମୃତ ଝର। ସୁଧି ଜନେ ସେଇ ନାମକୁ ଟିକେ ପାନ ଯେ କର। ଦୁଃଖ ଶୋକ ରୋଗ ବୈରାଗ କିଛି ରହିବ ନାହିଁ। ମହାପୁଣ୍ୟ ମାସ ଶ୍ରାବଣ କେବେ ଭୁଲିବ ନାହିଁ। देखी फल दियंती बाबा कपिलेश्वर। पुण्य देखी पाखे नियंती बाबा धवलेश्वर। श्रावण रे जीवु आरड़ी जल दबु बाबांकु। आखंडल मणि होइबे साहा दुख सुखकु।